जय जोहार संगवारी हो, मैं सरस्वती स्वागत करत हों अपन यूट्यूब चैनल सरस्वती सीजी व्लॉगर में। तो संगवारी हो, कइसे हो आप मन हा? आशा करत हों आप सब बने बने होहू। तो संगवारी हो, मैं सोचे हव कि अपन परिचय दौं करके, बहुत दिन हो गे, बहुत दिन से सोचत हों मैं हा अपन परिचय दौं करके। तो फाइनली आज आप मन ला मोर परिचय देवत हों संगवारी हो। जैसे कि आप मन जानतेच हव कि मोर नाम सरस्वती हे, तो अपन पूरा नाम बतात हों मैं हा। मोर पूरा नाम हे सरस्वती भागवत ठाकुर। मैं ध्रुव ठाकुर हरों, गांव देहात में बोलथे ना गोठ ठाकुर, वो हरों मैं हा ध्रुव ठाकुर। अउ मोर गांव के नाम हे, गांव के नाम नहीं बताओं संगवारी हो, मैं जिला के नाम बता देथों। मैं हरों रायपुर जिला से, आरंग ब्लॉक के एक छोटे से गांव के हरों मैं हा। और मोर पढ़ाई होए संगवारी हो, 12वीं तक पढ़े हूँ मैं हा, ज़्यादा तो नहीं पढ़े हूँ। काबर कि पढ़ाई करे हूँ, ओकर बाद 2 साल के लिए प्राइवेट स्कूल में पढ़ाए ल धर ले रहे हूँ और डाले नहीं हूँ कि बीए, मतलब बीए के डाले नहीं हूँ, सिर्फ 2 साल बस पढ़ाई पढ़ा इंग्लिश मीडियम स्कूल में। फिर शादी वादी हो गे, फिर वही बेबी आ गे, फिर पढ़ाई नहीं कर पाओं मैं हा आगे। तो मोर पढ़ाई होए हे 12वीं तक। मोर फैमिली में हे संगवारी हो, मैं हा, मोर हस्बैंड हे और मोर दो झन बच्चा हेवय। और मोर जेठ के बेटा भी यहीं रहथे और मोर ससुराल, मतलब मोर फैमिली में हेवय, मोर दो झन जेठ हेवय, तो मन हा गाँव में रहथे संगवारी हो। और मोर हस्बैंड ना गवर्नमेंट जॉब में हे, तो हमन हा बाहर में रहथन, हमन हा मतलब गाँव में नहीं रहन, अपन ससुराल में। तो वहाँ ससुराल में रहथे मोर दोनों झन जेठ मन हा, और हमन रहथन बाहर में। तो मोला तो चैनल शुरू किए संगवारी हो 2 साल हो गे, 2021 में मैं हा शुरू कर रहे हूँ, लेकिन 5-6 महीना बना हूँ वीडियो, ओकर बाद मोर तबीयत खराब हो गे रहिसे, तो मैं बीच में वीडियो बनाना बंद कर दे रहे हूँ। और इसी 2022 में भी बीच बीच में वीडियो डालत रहे हूँ, ज़्यादा रेगुलर नहीं रहे हूँ मैं हा। तो अभी फाइनली 2023 में मैं हा रेगुलर आ हूँ वीडियो में। और मैं सोचत हूँ कि अब रेगुलर ही रहूँ, चाहे कुछ भी लगे, मोर तबीयत खराब हो या कुछ भी हो, बीच में मैं छोड़ दे रहे हूँ, तो कुछ भी लगे तो मैं हा अब रेगुलर ही रहूँ वीडियो में, ऐसे करके। तो वही परिचय देना भी बनथे भाई, तो मैं परिचय दे नहीं रहे हूँ अपन, तो अभी देवत हूँ मैं हा। और तो आप मन सपोर्ट करहू संगवारी हो, अपन बड़े बहिनी, अपन छोटे बहिनी समझ के सपोर्ट करहू, काबर कि छोटे यूट्यूबर मन ला बहुत स्ट्रगल, बहुत मेहनत करे ल पड़थे ना कि आगे बढ़े बर। तो आप मन हा सपोर्ट करहू संगवारी हो। तो आप मन से मैं विदा लेवत हूँ। तो अपन मया दुलार ऐसे ही बनाए रखहू और अपन बहिनी ला अपन सपोर्ट करहू संगवारी हो। तब तक मोला विदा दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।